سارلی جو یہ تمام نیاز نظر خرچ محنت اللہ قبول فرمائے مجھا اللہ جترا آزادار ہیں مجلس میں آیا ہیں ماسیت دعا تو گیا ہیں جو اچھن قبول فرما سب آمین جو بابا مجھا اللہ باب الاوائج مولائے علی اصغر جو صدقو جن جو جھولیوں خالی ان کے آباد فرما بیمار کربلا سید سجاد جے دکھن جو واسطو تھی بیمارن کے شفا عطا مجھا اللہ جن مجھے ذمہ دعاؤں لاتی انہیں جے دعاؤں کے مستجاب فرما سب آمین جو بابا مجھا اللہ رضا دار کے تیسی تانی موت نڈی جا جیس تانی کربلا جی زیارت نصیب تھی مجھا اللہ ولی الاسر جے ظہور میں تعدیل فرما وقت جے امام دی دعا ہے سب آمین جو مجھا اللہ قائم جے ظہور میں تعدیل فرما مجھا اللہ ان عرض جے وارث جے ظہور جے میں تعجیل فرما مجھا اللہ تو کے واسطو آ حسین غریب جو ظالم دورا زہرا جی بچڑے جے ظہور میں تعجیل فرما مجھا اللہ مرتجز جے زین تے سوار تھے نوار امام جے ظہور میں تعجیل فرما مجھا اللہ ان تڈے جے وارث جے ظہور میں تعجیل فرما مجھا اللہ امام مہدی جے ظہور میں تعجیل فرما سبنی دعاں دے قبولیت واسطے صلوات بلند آواز پڑھو اللہم مجلس آزادی مقبولیت واسطے بلند آواز ہر آزادار جے ذہن میں حسین بادشاہ جو مقام بلند آ جترو مقام بلند آ ایک اڑی صلوات پڑھو ایک صلوات پانے وقت جے حادی ولی الاسر جی آمد واسطے پڑھو اللہم اعوذ باللہ من الشیطان الرجیم بسم اللہ زندگی در آزاد بسم اللہ الرحمن الرحیم بلند صلوات الحمدللہ الصلاة والسلام على من كان نبيا وآدم بين الماء والتين صلوات يا مؤمن كل صلوات نتابعها بلند آواز پڑھو بابا عظیم عبادت الصلاة والسلام على رسول الكريم بالقاسم محمد صلوات الصلاة والسلام معصومت مظلومت یتیم تھی نہیں تو مظلوم آتی محرومت نہ کے میرا سے ابھی آج کے انیا نہ سمجھی سگیا ہو جے کا سائن خالی موٹی آئی صدقہ صدقہ ایک رو جملوں پڑھنو آیا وہی دربار سر جوار کا راس
मोटी आई सफेद बन दी अस घर ना आई आस दी बाबे जे तुरबते आई एकड़ो वेण कयवा बतूल अज जे के कायनात में शिया था थन इन बतूल जे वेण दी वजह से बाबे जे कब्र ते दुरगी जे दी बाबा कब्र गबा घरा मा तोगे अरमान बुधायण आईया मा खजन लाए तन वईस बाबा मुगे कगाल जो अरमाना मुगे हक न दे आ पर ये न जे अब तो तू मसलन खा भल दी वही सैयद तिल निसाए लालमीन बतूल निदात सलवा अल्लाह तबारक व तआला मोहम्मद वाले मोहम्मद जो सदको मुने भा जो ही है तमाम अल्लाह कबूल फरमाए जितरा जितरा आजादार इन मजलिस में आया हो मां सैयद जी दुआ है अल्लाह तां जे घरन के गरम हवा का महफूज फरमाए मौला तां जे बचड़न जी जिंदगी दराज फरमाए का पहरिया मौला जो मकबूल जाकिर सैयदादो पढ़ियो बुजुर्गा खंबाद भी मौला जा बेहतरीन पहन वारा तशरी फरमाएं पटरन जाएं ते वनन वाएं में लिकरे थोड़ी जल्दी के माजर तो चाहें कायनात जो अमीर अल मोमिनीन शीयन जो पहरियो इमाम काबे जो गोहर जहरा जो शोहर हसनैन जो बाबो जिब्रील जो उस्ताद हर नबी जी हर मैदान में मदद करण वारो हैदर करार ॻाल्हि सम्झ में अचे त पोइ थोरो हीअं सर हलाए जो मां सैयद तव्हां सां राज़ी आहियां वरना ज़बान उहा ॻाल्हाईंदी आहे जंहिं ज़बान ते अली वलीअल्लाह जी मोहर लॻल हूंदी आहे अमीर उल मोमिनीन कायनात में अमीर अल मोमिनीन अली आ दुनिया भली कंहिंखे बि अमीर अल मोमिनीन बनाए पर अमीर अल मोमिनीन कायनात में अली आ कंहिं शख़्स इमाम हसन खे सलाम कयो अस्सलामु अलैका या अमीर अल मोमिनीन उलाजन फरमाईंदा ख़बरदार कायनात में अमीर अल मोमिनीन मुंहिंजो बाबो अली आ बिस्मिल्लाह मौला तव्हांजो अचणु क़बूल फरमाए फज़ाइल अली ख़ुशि थी ॿुधंदा कयो इन जे करे जो काइनात में वाहिद अली इमाम आहे जंहिंजो नालो जिते बि खणंदे त शर्म महसूसु न थींदई फ़ख़ुरु कंदे अली इमाम बिस्मिल्ला मजलिस जन्नत बणिजी वई आहे हिकु जुमिलो फज़ीलत आले मोहम्मद जो ते ॿ टे जुमिला मुसीबत आले मोहम्मद जा बिस्मिल्लाह सैयद दादा कायनात जो अमीर अल मोमिनीन अली बादशाह कूफे जे मिंबर ते तशरीफ़ फरमाए यार मजलिस त अञा हाणे शुरू थी आहे अञा त ॿ टे ज़ाकिर पढ़िया आहिनि अञा त काफ़ी पढ़ंदा तव्हां थकिजी पिया आहियो या हिकु शख़्स अली बादशाह जे साम्हूं अची चए थो या अली तव्हां कॾहिं पैदा थियो अली फरमाए थो कॾहिं हुई छा जो अली तोखे ॿुधाए सदका सदका चए थो मौला पोइ बि उहा घड़ी उहो ॾींहुं उहा तारीख़ अली फरमाए थो तारीख़ चंड खे ॾिसी मुअयन कबी आहे चंड ॾिसबो आहे त अॼु पहिरीं मुहरम आहे अॼु पहिरीं सफ़र आहे अॼु पहिरीं ज़ुल्हज ॾींहुं आहे अली फरमाए थो चंड न हुयो त अली पहिरियां हो जेके हथ बुलंद था थियनि मां सैयद जी दुआ आहे हिन साल अली जे ज़रिए सां मस्त थींदा इन खां वधीक मां तोखे दुआ नथो करे सघां अली फरमाए थो चंड न हो त अली पहिरियां चंड न हो तव्हां पहिरियां हो अली चए थो सिजु न हो अली पहिरियां हो अली सिजु न हो तव्हां पहिरियां हो अली फरमाए थो आसमान न हो अली पहिरियां हो ज़मीन न ही अली पहिरियां हो लोह न हो अली पहिरियां हो थोरो सर हलाए माली जा फज़ाइल थो पढ़ा
आसमान न हो अली पेरिया हो, जमीन नहीं अली पेरिया हो, जन्नत नहीं अली पेरिया हो, फरिश्ता न होया अली पेरिया, पानी न हो अली पेरिया हो, पहाड़ न होया अली पेरिया हो, जिब्रील न हो अली पेरिया हो। अली जी मोहब्बत ज़ईफन के जवान बनाई दिया। मौला ही दुनिया जी काई शे न हुई तुम्हां पहरिया हो अली, जेदो आदम न हुयो अली पहरिया हो। आदम न हुयो, इमाम फरमाए तो हा आदम न हुयो अली पहरिया हो। अला आदम के तीन मां बनाए, तीन के जबद मां बनाए, जबद के मौज मां बनाए, मौज के बहर मां बनायो, बहर के जुल्मा मां बनायो, जुल्मा के नूर मां बनायो, नूर के हरफ मां बनायो, हरफ के आयत मां बनायो, आयत के सूरा मां बनायो, सूरा के याकूता मां बनायो, याकूता के लाशय मां बनायो, लाशय के मशीयतुल्लाह मां बनायो। अली सीने ते हथ वणी जे तो नह नो मशीयतुल्लाह वा अल्लाह जी मशीयत तमा अली इब्न अबी तालिब। बिस्मिल्लाह, जिंदगी दराज, जिंदगी दराज, अली मौला, अली मौला, सुबह के साथ दिल बोला अली मौला, बताओ जो अली मौला। अली फरमाए तो आदम मिट्टी की पैदाइश, अली मशीयत दी पैदाश। जितो मौला आदम न हुयो तहां पहरिया हो अली, फरमाए तो नूह न हुयो अली पहरिया हो, मूसा न हुयो अली पहरिया हो, ईसा न हो अली पहरिया हो, सुलेमान न हुयो अली पहरिया हो, ज़करिया न हुयो अली पहरिया हो, इब्राहिम न हो अली पहरिया हो, सर हलाया मूसा न हुयो अली पहरिया हुयो, ईसा न हुयो अली पहरिया हो। सवाली जे तो मौला जड़ी कायनात दी काई शे न हुई तमा हुयो वो रहंदा किथे हो, अली फरमाए तो जिते हो रहंदो हो उते असा रहंदा हसे। खुदा खुदा थी रहंदो हो। आए हाय, वाडो जुमलो जो आके समझो आ असा अहल बेत मासूम थी रहा कायनात में अली जड़ो इमाम खुश नसीब। मां सैयद जी दुआ थी अल्लाह तुने घरन के आबाद रखे। मां काफी टाइम पढ़ा है लेकिन बेहतरीन मदा इन्हन के भी वंजणो आ डी एड़ो आ मजलिस इन हर जा ते हुसैन वडो मुसलमान अली जे धीन के बाजारों में मारियो आ। मां पूरी सिंध में तकरीबन जिते जिते वियो आया मजलिसूं पढ़ण, मोमन चंदा साईं दुआ कयो हिन साल चहलुम ते तयार आहे, ग़रीब हुसैन जो चहलुम करण था वञो। अॼु वञो ॾिसो करबला करोड़नि जी तादाद में हुसैन जा महिमान था वञनि, हुसैन जा आज़ादार हर इलाइक़े हर बस्ती हर ॻोठ मां करोड़नि जी तादाद में वञनि। लेकिन पहिरें मोमिन कांड आख़िरी मोमिन ताईं मां सही तव्हांखे हथ ॿधी अॼु अठी तारीख़ आहे सफ़र जी अर्ज़ु कयां हर साल चहलुम कर पर कॾहिं कॾहिं शाम बि वेंदो घर। इन जे करे जो करबला में मर्द सुता पिया आहिनि शाम में अली जूं धीअं सुतियूं। यार करबला में मर्द सुता पिया आहिनि शहीद थी विया, तोखे एॾी गुरबत नज़र थी अचे, तोखे शाम में गुरबत नज़र नथी अचे जिते सभु बीबियूं सुतियूं पयूं। मां जुमिलो छो चयो आहे कोई सवाल त करे सैयद हीअ दुआ छो कंदो, इन जे करे मुंहिंजो भाउ इहो शाम जॾहिं मोटी आयो मां उनखां शाम जो हाल अहिवाल पियो वठां, मूंखे चई शाम में ॾींहं में ॿ दफ़ा अलिया जो रोज़ो बंदि आहे। मां सम्झो शायदि कंहिं जंग जी वजह सां हालात ख़राब आहिनि, चिन ज़वार ई थोरा था वञनि। क़ुरान जो कसम आहे मूंखे उन ॾींहुं आलिया साईं जो जुमिलो यादि आयो, भाउ जे लाश ते जे बि हुसैन तोॾे हर कोई ईंदो मूं ॾे को कोन। वाह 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 वाह, जिन सम्झो आहे उन्हनि जे जिगर मां हए निकिती।
रोणवार भा के लाश से प्यो भी जुमलो चुई हुसैन जो तोड़े अचे उनके शाम मोकिल जा जो शाम ही करबला मोकलींदस जो तोडा गवार पुछंदस मुझे गरीब किए तो वसे पो शाम तो करबला अचे उन तू पुछ जा तो उजड़ी शाम में किए थी वसे मरहबा मरहबा मौला तुण कब लख दफा बाबा लख दफा बाबा सफेद डाड़ियों थी वयू अव अली के धीन के रोन आयो पर अजा तकड़ी न पाया वाह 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 हुसैन मां पुछंदी मान मुझो गरीब किए तो वसे अल्लाह तुके शाम वठी वने मां सैयद जी दुआ थी इन खा वधिक काई दुआ ना है जदे अचे त इया दुआ गुरंदो कर अल्लाह मुके अली दे धीन दी गुरबत दिखार जदे वने न शाम जदे शाम दी बाजार ते नजर पवई मु सैयद जो जुमलो याद रख जा शाम जी बाजार के दिसी चे जाए नबिन जे शहरन जा तारफ मुकी यान ए बाजार अज भी बीठी आ ये छो बीठी आ ए साइन ज़ैनब जे दुआ दी वजह सा मता कोई 1400 साल खा पो खैरपुर मा कोई धीयो के वठी बाजार अचे उन जे सर ते बुरको होंदो बाजार मा गुजर कंदी दुखी गुजरी सकंदी एकड़ो जुमलो जरूर सोचींदी अज बुरके सा मा नथी गुजरी सका उन जा त हथ ही बदला मरहबा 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 लखवारे बाबा उन साइण जा त हथ ही गर्दन जे पोया बदला सर ते खा के करबला जो बुरको थस जेके अदब बुधलायो सर ते खा के करबला जो बुरको थस ते हेडा पत्थरन जी बारिश थी आ बाबा साईं भा जे सांग जे पास रे मुंह करे जे दी हुसैन हाणे कुरान पढ़ मुंजो पर्दो बची पए ये शाम आ ते माली जी दी बाबा साईं वो दिया जे दी मुंजे मौला हुसैन राहिब के चयो राहिब इन ॾींहुं हुसैन अकबर जी ॼन वठी शाम ईंदो ते राहिब चयो मौला शाम ईंदे ते मुंहिंजे वेढ़े न ईंदे इमाम फरमाए थो तूं चवंदे त हुसैन कीअं न ईंदो रोअण वारा बाज़ार में इंतज़ार थो करे पियो अञा ताईं मुंहिंजो मौला हुसैन न आयो आहे माफ़ु कजो रोअण वारा हिकु सिपाही भॼंदो आयो जेको हरामी ऐलान करे चए थो हटी वञो बाग़ीअ जूं भेणूं आहियूं यार हुसैन त नमाज़ी हो हां हुसैन त नमाज़ी आहे ईअं जेॾी महिल इहो ऐलान ॿुधई राय शाम भुलिजी वियसि सैया दादा शाम भुलिजी वियसि ट्रोड़ियो आहे घर जे पासे ॾे घर वारी चए थी छा ॻाल्हि आहे चए थो ख़ैर न आहे अॼु पीरो अचिणो आहे ते बाग़ी आया आहिनि बाबा मां वेण कयां रोअण वारा घर वारी खे चए थो जल्दी कर क़ुरान खणी ॾे मां मकान जे छत ते क़ुरान पढ़ां ते नून खे चए थो तव्हां बि क़ुरान पढ़ो जॾहिं क़ुरान पढ़ी बसि कयो त दुआ घुरो अकबर जे ॼन जा ख़ैरु हुजे हाय हाय मरहबा मौला तुंहिंजो मातम क़बूल करे यार रोअण वारा मकान जे छत ते आयो हिकु राय क़ुरान थो पढ़े पियो सूरह काफ़ जी तिलावत की जॾहिं हिन लफ़्ज़नि ते आयो न कानू मिन आया तिना अजबा अजीब वाकियो आहे जॾहिं इन लफ़्ज़नि ते आयो या हुसैन जी सांग जो मुंहुं हुयो हीअं बाज़ारि ॾे जॾहिं इन लफ़्ज़नि ते राहिब आयो त शबीर जी सांग मुंहुं कयो राहिब जे ते हुसैन चए थो राहिब पंहिंजो क़ुरान बंदि कर मुंहिंजो ॿुध त मां कीअं थो पढ़ां हाय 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 रोअण वारा नाथ के क़ुरान त हीअं दीद खई साम ते क़ुरान ते नज़र पियसि शाम भुलिजी वियसि बाबा उचो वेण करे चए थो काथां जो कारी आहे बग़ैर धर जे क़ुरान थो पढ़े सैयद चए थो मुंहिंजो क़ुरान ॿुधणो थी त बाज़ारि आहे सदका सदका मातम जी तयारी कर यार मातम जी तयारी कर अञा मुहर्रम चहलो मुखियो न आहे अञा अली जे धीअनि जो सफ़र जारी आहे रोअण वारा मूंखे मिंबर जो कसम आहे ओखो जुमिलो आहे माफ़ु कजो मां सैयद आहियां रोअण वारा हे हुसैन ऐं राहिब जे दरमियान हीअ ॻाल्हि थी आहे न अलाह ॼाणे हुसैन जी धीउ पंहिंजी गर्दन कीअं छॾाई जोड़ंदी आई पीउ जे सांग में हथु विझी चए थी ॾाढिया क़ुरान पढ़ो मुंहिंजा कारी बाबा
جڑے ٹائم کھاڈی قران پڑھن بند کیو دی شام جو اور تو پتھر تھی ول صدکے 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 روانا وارا قران کھڑی محفوظ مقام تے رکھی مکان دے چھتا لتوا دروازے تے آیا روانا وارا رائے بدید کیا کاری نائے کو کہہ دیا جڑی کمر جھکیا دا ہائے کر یار ہائے کر حسین قیمت دی لئی رون وارا منبر جو قسما اکھن ما سجاد جے اکھن ما رت جاریا جے دو کاتھا جو قیدیا او قیدی اکھن ما رت تھی وائی سجاد فرمائے دو رائب مدینے جو آج دو مدینے جو ہجے مجھو ہک پیرا جے جو نالو حسین صدقہ بھائی صدقہ صدقہ مقبول مجلسا ان کے دروازے تے بنیا تجھ کے دو چرایا سجاد فرمائے تو جڑے ماں خلیو شبیر مدینے نو اور ونوارا رائب جدو حسین نو در تے بنیا شبیر دی کبینا جدو نال زینبا صدقہ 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 المن وارے کے چیا تو جو کے دو چھڑایا سید فرمائے تو جڑے ماں خلیو ہاں بی بی زینب مدینے نئی اور وڑا وارا رائب جے دو ایو سر دی دے دیکھو ساگت قرآن تو پڑے تو تھک دی پیو آشا ہے علی دی دھی نہ تھکیا اور ونوارا سجاد فرمائے تو اگر منہ ہٹو جے ساگت نہ ہو جے بھین جے جھولیے میں ہو جے پیسہ دے نہیں سپاہی کا سرور تے دروازے تے ہوا او کھو جملو اج سمجھئی گھر تائی رو دو وی نے اور ونوارا دروازے تے ہوا یہ سرھا مسالا تائی گھر واری جے جے تو جلدی کر اوے کالی بچھائے دے کے اکبر دے جنے لائے رکھیا تھی صدقہ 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 جلدی کریں آ اوے خادا پچھائے دے کے اکبر دے جنے لائے پچھائنا تھی تو کہ دن دی خدمت کرما اینا کاری جو قرآن بدائے کا کمرے میں آئے وا مٹیت ویٹھو آ اور وڑوارا تھنت قرآن رکھی چھے تو اوے قرآن پڑھ بازار میں پیا پڑے لکھ دفعہ پڑا لکھ دفعہ لکھ دفعہ لکھ دفعہ رونا وارا سید فرمائے تو رائے بس صبر کر مجھو قرآن بدن واری انیا درت بیٹھی نہ سمجھی ماں چھا جوا اور رونا وارا بی بی زینب ان رائب جے گھر رائیا مٹیے تے بیٹھیا رائب جی گرواری روڑ دیا یا کہ دن بی بی مدینے دیا اچھا پسند کنیا روئی دے دی ہک دیا میں باتر ماریا تھن مکھے روان دے تنے پتھر جو جگرا اور وڑا وارا ممبر جو قسم روئی جے دی بی بی پانجو گھر سمجھی رو روئی اچھو وین کرے جے دی ہائے مجھا حسین ویر صدقہ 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 رونا وارا قدمن تے ہتھ رکھی جے دی بی بی ایو نالو وٹھی نہ رو ایو تو مجھو پیر حسین روئی جے دی ہائے صدقہ صدقہ اور وڑا وارا روئی جے دی بی بی ایو نالو وٹھی نہ رو ان دے آسرے تا سفر کیوں تھی اچھے روئی جے دی ہائے سونے اکبر جب آبا اکبر جو نالو آئے وار روئی جے دی بی بی ایو نالو وٹھی نہ رو ان دی تا اج جنیا چھڑیا پڑھایا چھڑے بنیا پڑھا اور وڑا وارا ممبر جو قسما جے دی بی بی بیو نالو وٹھی رو روئی جے دی ہائے اجڑی زینب جا ویر زینب جا نالو آئے وار وڑا وارا دھی کے دی دی جلدی کر قرآن کھڑیا اج قرآن کا پچھا ہی اکیلی زینب صدقے صدقے آخری جملہ وین
رون وارا دھی قرآن کھنی آئی انیا یارا خدم پرے رحلتا قرآن پرواز کہو بی بی زینب جو تواف کرے ورک ورک ماں واد آئے اجڑی دی وئی آئی اکبر جی جن آئی تھی یا بی بی زینب تھی روئی چھے جی بی بی یا بدا قید تھی جو آئی اپاس کتے تھی اچھو ویڑو کرے روئی چھے جی میڈے مکو گئے بر محمد آل محمد صلوات بطول جزات ایک دفع غریبی بلند تر صلوات